साथियों, आज लोको पायलट जिस तनाव में दबाव में ड्यूटी करने के लिए मजबूर है, अपने जायज़ मांगों को लेकर, अपने छुट्टी के लिए, अपनी रेस्ट के लिए हम सब लोको रनिंग स्टाफ यहाँ पे 48 आवर्स के हंगर फास्ट भूख हड़ताल पे बैठे हुए हैं। मैं एक अपनी छोटी सी एक और करता कि रोजो तो इमरजेंसी बातें छुट्टी रेस्ट दियाई कहिया कि ये साहब एगो बात बताई नया वैकेंसी आई कहिया कि रोजो तो इमरजेंसी बातें छुट्टी रेस्ट दियाई कहिया ये साहब एगो बात बताई नया वैकेंसी आई कहिया कि जैसे तैसे काम चलता ना भर्ती प्रमोशन होता, काम पर काम लड़ाई जाता, कामगार के शोषण होता कि रोज बढ़े परेशानी, समाधान कुछ लौकत नहीं है कि आस के दीपक बूट गईल बा, मन मंदिर ना रोशन होता कि त्राहिमाम बा मचल 77 आंसू चीख सुनाई कहिया ये साहब एगो बात बताई कि नया वैकेंसी आई कहिया कि तोप धाप के थूक लगा के कैसे काम चलावल जाता, कि तोप धाप के थूक लगा के कसहू काम चलावल जाता, सिस्टम भइल अपाहिज सगरो लौरी से सरकावल जाता कि बनल मदारी प्रशासन अब छड़ी देखा के नाच नचावे, जोर जुलुम जे मानत नहीं के ओकरा के फुसलावल जाता कि जल्दी नया बहाली आई दिन भइल ई जाई कहिया ये साहब एगो बात बताई नया वैकेंसी आई कहिया कि छुट्टी बंद हो जाला सबके छठ दिवाली होली में, जब सब लोग खुशी मनावला तो हमनी के रेल चलाव नहीं जान कि छुट्टी बंद हो जाला सबके छठ दिवाली होली में, मायूसी आवेला खाली कामगार की झोली में, जस के तस बमूल समस्या ऊपर से चिकनावल जाता, ऐसे तो चीनी घेरल बा साहब रौरी बोली में आ सभे लगौले बा तक की नीमन दिन भेटाई कहिया ये साहब एगो बात बताई नया वैकेंसी आई कहिया कि हाँ एक बार तनी सोची रौरा कितना लोग तनाव में बाते भरल हवे घर संसाधन से फिर भी लोग अभाव में बाते, इंतजार में सभे हवे कब मानव समझल जाई, डर के दाने दिल में पैठल बोली नाई जाई कहिया कि डर के दाने दिल में पैठल बोली नाई जाई कहिया ए साहब एगो बात बताई नया वैकेंसी आई कहिया ए साहब एगो बात बताई नया वैकेंसी आई कहिया रोजो तो इमरजेंसी बाटे छुट्टी रेस्ट दियाई कहिया ये साहब एगो बात बताई नया वैकेंसी आई कहिया। वाह वाह।